त संगवारी हो, घर में टाइम हो गिस हे, फाइनली हमन स्कूल पहुंच गेन। अउ छोटे वाले मोर बेटा ए दे आ गए, अब एला छोड़े बर हमन जाबो। त अपन लइका ला स्कूल से घर लेगे बर आए रहेन संगवारी हो, त अचानक से सब्सक्राइबर दीदी मिल गिस हवय, त देख के बहुत खुशी होइस हवय, अउ उहू मन बहुत खुश हो गिन हे संगवारी हो हमन मन से मिल के। ये तो कमे बने हवय, एखर ले तीन गुना ज्यादा रोटी तो रोज बनथे, अभी कम झन हन त आज चार झन सदस्य नहीं है त थोड़ा कम बनाए हन। पापा मन खाही, दादा खाही। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। कैसे हो आप सब मन ह? अच्छा हो, महू ह। त संगवारी हो, आज सुबह सुबह से 5 बजे से उठे हूँ, ओखर बाद हर्षित बर बनाए हूँ मैं ह टिफिन। टिफिन म सेवई बनाए हूँ, चाय बनाए हूँ, काढ़ा बनाए हूँ, अउ दूध के चाय बनाए हूँ, लाल चाय बनाए रहे हूँ अलग से संगवारी हो। त बनात बनात बहुत टाइम हो गए, त आगी जलाए हूँ मैं ह। वो आगी जलाए के बाद खाना वाना बनात हूँ संगवारी हो, करेला सब्जी अउ आलू मैं बनाए हूँ, अउ दाल चावल बन गए, अउ टिफिन बर मैं ह बनात हूँ आलू के सब्जी लइका मन बर। अउ स्कूल लेगइया आज कोनो नहीं है भीमा ला, त हर्षित ला स्कूल ले छोड़ के, हर्षित के स्कूल संगवारी हो सुबह कन लगथे, अउ भार्गव के स्कूल ह लगथे 12 बजे लगथे संगवारी हो, त ओला छोड़ के आइस हे, अउ गे हवय अभी नहाए ला, अउ मोर आलू सब्जी पकत हे, अउ छेना नहीं रहिस संगवारी हो, त एदे मैं आए रहेंव छेना लेगे ला एदे, अउ रोटी आटा सान रहे हूँ, जल्दी जल्दी जात हूँ बनाहूँ, काबर के जावत ले टाइम हो जाही, तैयार उयार के होत ले महू जाहूँ संगवारी हो, काबर दिन भर रहना हे, अउ लइका ला मतलब हर्षित ला खाना पीना ह बना नहीं, त रोटी उटी बनाहूँ, अउ उहें कवर्धे म ओला नहवाहूँ संगवारी हो, नहवाहूँ खवाहूँ, अउ कुछ काम हे, अउ भार्गव के भी पैर म कुछ हो गे हवय, ओला डॉक्टर के पास दिखाना संगवारी हो। अउ चलो का का बनात रहेंव, का नहीं बनात, तेला दिखात हूँ मैं आप मन ला। त संगवारी हो, जल्दी जल्दी के चक्कर में एकदम हम फांसी लगे मोर, जल्दी जल्दी करत हूँ काम ला, तेखर सेती। भीमा, जा न तहूँ अपन पापा संग नहा के आ जाबे। त संगवारी हो, एदे भुजिया आलू के सब्जी मैं ह बनाए हूँ, लइका मन के टिफिन बर बन के तैयार हो गए। लकर धकर काम हर हो गए हे, काबर हड़बड़ी हो गए हवय, छुट्टी मत होवय हर्षित के कहिके, त एदे जल्दी जल्दी सब्जी ला के मैं ह रखे हवं। जल्दीबाजी में बनाए हूँ, तबो सुगंध तो मस्त आथे, अउ एकदम थक गए हूँ मैं संगवारी हो, पसीना पसीना हो गए हूँ, गर्मी भी लगत बहुत। त फाइनली भुंजिया सब्जी बन गए मोर टिफिन बर, लइका मन के रोटी उटी भी बन गए। अउ ये देखो मोर दाल भी, खाना बन गए, अउ सब्जी बन गए संगवारी हो, दाल बस अब बचे हवय, जात हूँ लाहूँ, उहू पक गए हवय। लगाए हवय 2 किलो, मतलब ना, हर कार्ड के पीछे में 2 किलो चावल मंगत हवय बस एक महीना में। एक महीना में 2 किलो ह चावल ह काय? अउ कुछु कहीं अपन लगाबे तबो बेंदरा उंदरा के टेंशन नहीं रहय। ये तो कमे बने हवय, एखर ले तीन गुना ज्यादा रोटी तो रोज बनथे, अभी कम झन हन त आज चार झन सदस्य नहीं है त थोड़ा कम बनाए हन। पापा मन खाही, दादा खाही, लइका मन ह खाही, फिर टिफिन लेगही। सेवई ल एदे खाही के देखे बर रखे रहे हूँ, हर्षित बर तुहार बर बनाए हूँ सुबह कन त। एदे छोड़े हवय, देखे दे। क्या मस्त बने रहिस हे। एमन खाही के मैं नहीं खाया, मोला खुद जोर से भूख लगत रहिस हवय। दे रोटी है दे जर गए, बन गए दे। तहाँ फिर चला तुमन हा खावा, तैं खा, तोला खाना देथव, तहाँ भार्गव ल मैं नहवा देथव, एखर खात ले मैं नहा के तैयार हो जाहूँ। ले चल जा, ब्रश करके जल्दी करना। त संगवारी हो, मोर ओती के काम ह खतम हो गए, रोटी उटी मैं ह बना रहे हूँ। ये दे गर्मी मारे एकदम मोर हालत बेंड हो गए, परेशान हो गई हूँ मैं ह गर्मी में। अउ ये देखा पूरा रात का, मतलब रात कस नहीं मतलब ए दे कपड़ा मन ह पूरा पड़े हे संगवारी हो, देख सकत हव आप मन ह। अबे मन ल मैं ह एला खाना दे लूहूँ, ओखर बाद संगवारी हो कपड़ा मन ल मैं ह मोड़हूँ। ऐसे तैसे देखव कतना टाइम हो गए हवय, 10 बजने वाला हे। अउ हर्षित के छुट्टी 11 बजे होथे संगवारी हो, त मोला बहुत ही फास्ट करे ल पड़ही, जल्दी जल्दी काम ला। अब एला खाना दूहूँ, ओखर बाद तक मैं ह एती काम म भिड़हूँ, खाना खा ले, ओखर बाद नहाहूँ, अउ मैं खाहूँ के नहीं पता नहीं, उहें जाके खा लूहूँ, है ना। संगवारी हो, खाना पीना बन गए, अउ एदे बाबू ल दे हूँ मैं ह खाना, लइका ल सुबह कन के छोड़ के आए हवय, त नहा के आ गए, ओहू ल अपन पति देव ल भी देवत हूँ मैं ह खाना संगवारी हो, का चीज भुला गे रहेंव, फेर जात हूँ लाए ला। त संगवारी हो, घर म टाइम हो गिस हे, फाइनली हमन स्कूल पहुंच गेन, अउ छोटे वाले मोर बेटा ए दे आ गए, अब एला छोड़े बर हमन जाबो। त संगवारी हो, दो तीन झने हमर सब्सक्राइबर फॉलोअर दीदी मिलिस हवय, उन मन ह देख के बहुत ही खुश हो गिन हवय, अउ बोलत हे कि बहुत अच्छा लगथे दीदी आप मन के वीडियो करके, अउ बच्चा मन भी खुश हो गिन हे वीडियो देखथन करके। कवर्धा में रहिथन ना दीदी। हाँ, बहुत अच्छा लगता है दीदी आपका रील। हाँ, त अचानक सब्सक्राइबर मन मिलथन, मन एकदम गदगद हो जाथे संगवारी हो। मैं देखती हूँ आपका रील, अच्छा लगता है। अच्छा लगता है? हाँ, तो संगवारी हो, एक गुड़िया मिलिस हे छोटे से, वीडियो देखथन अइसे करके बोलत हवय, यहीं पढ़थे, लेगे ल आए रहेन लइका मन ला, तो मिलिस हे। अउ बहुत ही प्यारी हवय। कौन सा क्लास में सोनी? फोर्थ क्लास में है। अच्छा है, चलो अच्छे से पढ़ाई करना है ना। त संगवारी हो, अब हमन ह जाबो एमन ला छोड़े ला भार्गव ला स्कूल। तो चलो आप मन से हमन ह वहीं जाके मिलथन।